भागवान, कितनी बार तै तन्नै मैं आड़ै बैठा राख्या सूं। एक बार मन्नै बता देगी के बात सै? मन्नै पंचायत में भी जाणा सै। बस 2 मिनट और रुको। अरे जनक है, जल्दी कर भाई। आया माँ। के स्कीम बणा रहे हो तुम माँ बेटा? थारा तै भी जमा सबर ना करया जा। ले, हलवा खा। क्यां का हलवा बणा राख्या है आज? थमनै कोनी बेरा, बहू की पहली रसोई सै, अर यो सूण होया करै, बहू रसोई में बड़ै जिब मीठा बणाया करै किमे। अच्छा, अच्छा। अरे तू भी बैठ जा, तू भी खा ले, तू क्यों गेल गेल हो रहा सै? ठीक सै माँ। बढ़िया हलवा बणा राख्या है, खुश रहो बेटी। खाली आशीर्वाद तै काम ना चालै, किमे नेग भी देणा हो सै। हाँ, हाँ, ठीक सै, डट जा भागवान, 1 मिनट। ले बेटी, ले, जींदी रह, खुश रह, ले पुचकार दे मेरी बेटी नै। जनक, कृष्ण कड़ै है? उसनै ही बुला। करया था माँ फोन, आवै है। ले यो आ गया, लंबी उम्र है भाई की। के प्रोग्राम कर रहे हो माँ? अरे तू भी बैठ। समझे ना? क्या नाम का बणा राख्या माँ हलवा? भाई, तन्नै सवाल जवाब करणे जरूरी होया करै के? बेटा खा ले ना, बोल बाला। माँ, इसका भाई आण की कहवै था। गुंजन का भाई के करण आवै है? माँ, इसनै लेण आवै है, नू कहै था 2-4 दिन रह जाएगी। ये तेरा बाबू रहा, इस घर में फैसले करण का हक इसका सै, यो बतावैगा बेटा। बाबू, भेज दूँ के? भाई कद आवैगा? कल आण की कहै था। भाई, और 2-4 दिन रुक जा, एक बार पितरां की धोक लाग लेण दे, फिर आ जाएगा। पर बाबू, मन्नै तो काल की कह दी उसतै। अरे बावळा सै के, क्यों कही तन्नै? जब तन्नै बेरा तेरा बाबू फैसले करेगा, फिर इसतै ही बात करवाणी थी उसकी। तो डट जा भागवान जब। भाई, उसनै नू कह दिए, शनिवार एतवार नै आ जाएगा, ठीक सै? मैं चालूं हूँ, मन्नै वार होण लाग रही सै। उन ताईं कह दिए, कोई भी काम हो, आणा जाणा, ल्याणा ले जाणा, बाबू ए बतावैगा, बाबू तै बात कर लेंगे। ठीक सै भाई, आगे तै ध्यान रखूंगा। बढ़िया हलवा बणा राख्या बोड़िया नै। इब इसका नेग भी देणा है, फ्री में ना खाया करें। अच्छा, पीसे तो कोनी ले रह्या मैं। तेरे तै कितनी बार कह राखी सै, राख्या कर पीसे। ए माँ, के करूँगा राख के? सारा चार्ज तो तेरे धोरै रहवै सै। तू ए संभाल इस चौधर नै, बाबू बाहर की अर तू घर की। मैं कद लग राखूंगी? जब तक सै, जब तक तो राखे। भाई जनक, बड़े बूढ़ां का मान सम्मान बणा के राखांगे ना, जब यो घर बस्या रह सकै है। ठीक सै भाई। अरे इसमें म्हारा किमे जाता भी कोन्या, बस कोई भी काम करो, माँ बाबू के कानां में घाल द्यो। अरे इतना तन्नै बेरा ए सै, ये सही काम नै कदे भी ना नाटैं। ले बोड़िया, खुश रह। अर इस परिवार नै अपणा परिवार समझ कर राखिए, तन्नै कदे भी किसे चीज की कमी कोनी रहण द्यां। ले बेटी, मेरा भी नेग ले। दूधो न्हाओ, पूतो फलो, थारा सुहाग भाग बण्या रहे, थारे भाई भतीजे बणे रहे, थारी कमाई में बरकत हो। बेटा, इसतै कह दिए, घर में जो भी काम हो, तेरे बाबू के बूझ्या बिना ना हो। ए माँ, भाई नै कह दी थी, सुण ली उसनै। बावळा सै के, कृष्ण नै कही सै, तू समझा दिए उसनै, कदे बुरा मान गई हो। ना, के बुरा मानेगी? चल कोई ना, मैं समझा दूँ। अरे, तू बाळक सै के, खर्चा पाणी अपणा गोज में राख्या कर। या बहू के सोचेगी, अक सारे रुपयां पे या बूढ़ड़ी कुंडली मारे बैठी सै। ए माँ, मैं किते बाहर भीतर तो जाऊँ ना, मन्ने क्यां में पैसे चाहिए हैं? अर जब कदे चाहिए होंगे, थारे धोरै मांग ल्यूँगा। हाँ, मांग ल्यूँगा। मैं खेतां में काम करता हांडूँ, किते पड़ पुड़ जाएंगे। ओहो, 100-50 रुपये किते पड़दे नै। ठीक सै। राख्या कर अपने पीसे, के के काम पड़ जा। के हो गया, गर्मी लग गई है के? और के, एक तो इतनी भारी साड़ी, अर ऊपर तै घूंघट करा दिया, इब गर्मी भी नहीं लागेगी? तो घर के काम में बेशक ते सूट पहर लिया करे। के बात है, मैं साड़ी में सुथरी कोनी लागती? ना ना, इसी कोई बात कोनी ना, साड़ी में तो और भी सुथरी लागे है। मैं तो तेरी मारी कहूँ हूँ, तू परेशान ना होवे। अच्छा, नू बताओ, आपने तो कह दी सोनू तै आण की, फिर इब? यार, बाबू की माननी पड़ेगी, तू कह दिए सोनू ने, 2 दिन पाछा आ जाएगा। मैं कहूँ? हाँ, कह दिए तू ही, और कोई दिक्कत हो तो मैं कह दूंगा। ना, कहण में तो मैं कह दूंगी, पर मैं नू बूझूं थी, सही में कहनी है कि नहीं? हाँ, कहनी पड़ेगी, काल ना कदे फिर वो आ जा। वो आ जाएगा तो मैं चली जाऊंगी, के दिक्कत सै? ना ना, बाबू ने सबके स्यामी कही थी, नू ना कर सकता। अच्छा, एक बात बताओ, इस घर में सारे काम बाबू तै पूछ के करे जा सके? यो आधा गाम बाबू तै बूझ के काम करे है। बाबू चौधरी है गाम का, फिर हम तो बूझांगे। मतलब कि मैं लोग लुगाई की बात हो तो वा भी बाबू तै? के मतलब? मजाक करूँ सूं। अच्छा, नू बताओ, आप के चाहो हो, मैं काल ए जाऊँ या 2-4 दिन पाछे? 2-4 दिन पाछे चली जाइए, बाबू ने कही है तो। मेरे चौधरी तो आप सो, आप नू बताओ, आपका दिल के चाहवै सै? यार, मेरा दिल तो नू चाहवे है, तू जावे ना। अच्छा, ठीक सै तो टाल मारूँ हूँ, नाट जाऊँ सोनू तै। अरे ना ना, मजाक करूँ हूँ, चली जाइए 2 दिन रुक के। ठीक सै मेरे मालिक। अच्छा, नू बताओ, ये पीसे मन्ने अपने धोरै राखणे हैं या ये भी माँ तै देणे हैं? ये तो तेरे नेक के हैं, मतलब तेरी कमाई है, मान ले, तो तेरे ही हैं। मैं तो नू पूछूं थी, जिस तरह और सब की कमाई माँ धोरै रहवै ना, तो। यो तो इस घर का सिस्टम है, जो भी कमाई होवे है, वो सारी माँ ती दे द्यां हां, माँ संभाल के धर ले है। सारे घर की चाबी माँ के हाथ में है। के बात है, तने यो सिस्टम सही ना लाग्या के? आपने सही लागे सै? हाँ, मन्ने तो कदे कोई दिक्कत आई ना। बस तो फिर, जो आपने सही लागे, वो ही मन्ने, मैं तो आपके पाछे हूँ। बस नू ए घुल मिल के रहा कर, मन्ने और चाहिए भी के। चल ठीक सै, कर ले काम। आप तो बड़े मतलबी हो। मतलबी क्यूकर? कल्ले कल्ले हलवा खा गए, मेरे तै पूछी भी नहीं। अच्छा, तने ना खाया के? ना, मैं नू सोची, बाबू तै पूछनी होगी इसमें भी। मजाक करूँ थी मैं। लो, अपने हाथ तै खाओ। अच्छा। हाँ, आप्पे खाणा होता तो खा ए ना लेती। ले तो फिर। भाई, न्यू कर, जवार का बढ़िया बीज ल्या शहर में जाके, जा। अपने आला ही नहीं चल जाएगा बाबू? अरे वो साफ कोन्या ना, तू ल्या एक कट्टा शहर में तै, जा। ठीक सै, ले आऊंगा बाबू। तेरी माँ तै पैसे ले जाइए। के हो गया? क्यां के पीसे लेवै है? शहर में तै जवार का बीज मंगाऊं सूं, पैसे तो चाहिएंगे। हाँ। दे दे फिर। कितने पीसे देणे हैं? 2000 रुपये दे दे। ठीक सै, ल्याऊं सूं। माँ जी, ल्याओ, मैं काढ़ के दे दूँ पीसे। ना, ना, कोई दिक्कत ना है, मैं आप दे दूंगी। तू न्यू कर, जमे की तैयारी कर दे। के हो गया, के सोचे है? कुछ ना, मन्ने लागे माँ जी मेरे तै नाराज है। क्यों, के हो गया? अलमारी में तै पीसे देणे थे काढ़ के नै, अर मन्ने माँ जी तै कही कि मैं दे दूंगी, नाटगी। अरे यार, तन्ने तो बेरा ए है, ताली माँ धोरै रहवै है। चल, तू रोटी घाल दे। ठीक सै, आप कपड़े पहरो, मैं इतना रोटी घाल के ल्याऊँ। चल। OneWin offers the widest selection of bets on any sporting event. and a 500% welcome bonus. Now, win your share of 4 lakhs in the Wimbledon betting tournament. भाई, दवाई भी लेंता आइए, टमाटर के पौध्यां में कीड़े लाग रहे सैं। ठीक सै बाबू, ले आऊंगा दवाई भी। किसका फोन आया? तेरा मामा सै। हाँ रिश्तेदार, सब ठीक सै? अच्छा, कदे? ओहो, हाँ ठीक सै, आवां सां। क्या हो गया? तेरा चाचा हो लिया। के? हाँ, धर्मे का फोन था। बेचारा बीमार रहा करदा। कद होया है? ये थोड़ी बार पहले। संभाल भाई तेरी माँ नै। माँ, हिम्मत तै काम ले। तन्नै तो बेरा ए है, बीमार रहा करता। हैं? मेरे बाप तै भी बढ़ के था वो। मेरा बाप के जायां पाछै उसने तो संभाले हम। भागवान, बड़े बूढ़े के सदा ए सिर पे बैठे रहा करें, एक ना एक दिन तो सब नै जाणा होया करे। एक काम कर, खड़ी हो, चाल, पहुंचणा भी है उड़ै। और के माँ, थम जाओ, चलो मैं थमनै बस में बैठा आऊँ। जनक, जनक रे। हाँ बाबू, के हो गया? भाई, तेरा नाना भूप गुजर गया है, अर मैं अर तेरी माँ उड़ै जावां हां, ठीक सै? मैं भी चालूं बाबू फिर? ना, हमने कृष्ण छोड़या होगा बेटा, तम दोनों घर नै संभाल लो। चल भागवान, खड़ी हो। माँ, चल खड़ी हो। माँ धोरै चाबी तो ले लो, पाछे तै बेरा ना क्या चीज की जरूरत पड़ जा। ओ माँ, मैं न्यू कहूँ था, वा चाबी दे जाती, उड़ै बेरा ना कितने दिन लाग जाएंगे, घर में पीसा की जरूरत तो पड़ती रहवै है। तो सही कहे जनक, दे दे चाबी, या बहू राख लेगी, आके ले लिए उल्टी। दे दे। ले, संभाल कर राखिए। गुंजन, ए बेटी गुंजन। हाँ ताऊ जी। एक पाणी गिलास ल्याइए बेटी। ले आई। बेटी, मैं न्यू कहूँ था, वा माँ कई दिन में आवैगी, तो डांगरां का तू ही देख लिए, हैं? मैं आड़ै डांगरां करण आ री सूं, फिर तू के करेगा, संभाल लिए। किमे कहवै थी के बेटी? वो मैं न्यू कहूँ थी जेठ जी, मन्नै कदे डांगरां करया कोनी। ए, कदे न कदे तो सीख्या ही जा सै। मैं समझा दूंगा के के करणा है, घेर में चालिए। अरे, के हो गया? क्यूकर पड़ी सै? कुछ ना, बस सिर में दर्द हो रहा है। सिर में दर्द है? के बात होगी? कुछ ना, बताए का कोई फायदा कोनी। मतलब? के बात सै, बात बता ना। मैंने कह दी ना, कुछ भी कोनी होया। आप कपड़े बदल लो, मैं रोटी की तैयारी कर लूँ। अरे, पाछै होगा और काम, पहले बता के बात सै। बता तो दूँ, पर किसे तै किमे कहियो ना। अरे, इसी के बात होगी? बताओगी कि मेरी बात घुमाई जावेगी? वो आपका भाई सै ना। मेरा भाई कौन? कृष्ण है? हाँ। के हो गया? आप बुरा ना मानियो, उसकी नीत किमे मन्नै ठीक सी ना लागती। के बकवास करण लाग रही है तू? मेरा भाई है वो। तो फिर मैं के मना करूँ हूँ? जब नाटूं थी बताण की। खैर छोड़ दो। ना, बता के बात सै? न्यू झूठा नाम क्यूकर ले है तू? तमने झूठी लागती होगी, पर मेरे दिल नै बेरा है। अरे किमे होया भी होगा, के कही है कृष्ण नै? नू कहवै था घेर में आ जाइए, तने किमे काम सिखाऊंगा। घेर में काम? अरे फिर इसमें के गलत बात सै? ना, कुछ गलत कोन्या, मेरा जेठ सै वो। उसनै के हक सै मेरे तै नू कहण का के केली घेर में आ जाइए, किमे समझ में आवै के नहीं? अरे किमे गलतफहमी होगी होगी तेरै। गलतफहमी ना सै, जो बात सै वा सै। उससे पहला पाणी देण गई थी मैं पीण का, गिलास लेते ए ना मेरा हाथ दबा दिया। गुंजन। छो आया ना, मैं न्यू ए नाटूं थी कहण की। जै या बात गलत पाई ना तो। देखो जी, मन्नै आपकी कसम लागै, अगर मन्नै आपका दिल दुखाया हो तो। बाकी मन्नै या बात सही कोनी लागी, ज्यांतै मन्नै आप तै बता दी। इब मैं अपणे दुख सुख की आपनै नहीं बताऊंगी तो और किससे बताऊंगी? अर आपका दिल दुख्या हो तो उसके लिए सॉरी। हाँ, कड़े? अरे भीतर धरो हूँ रसोई में। भीतर वा भी सै। अरे तो फिर के हो गया? अर गुंजन के कर रही है? मन्नै वा घेर में बुलाई थी। अरे भाई, तेरै थोड़ी बहुत शर्म लिहाज सै के नहीं? के मतलब है? मतलब भाई, वा तेरी बहुड़िया सै, अर तू उसके गेल इसी हरकत करै है। हरकत? मन्नै के हरकत कर दी रे? या कम हरकत सै? मुँह ठाए बिना खासे भीतर बड़न लाग रह्या, अर उसनै एकली नै घेर में बुलाया था। अरे तेरा दिमाग खराब हो रह्या है के? घेर की तो न्यू कही थी अक डांगरां का काम संभाल लेगी। रहण दे भाई, या बात ना थी, असल में तो तेरी नीयत में ए खोट सै। जनक, मुंह संभाल के बोलिए। गुंजन मेरी बेटी जिसी है, उसके बारे में इसा उसा सोच भी ना सकता। अच्छा, इब गलती पकड़ी गई तो बेटी? अरे भाई, तू कितना गिरेगा? जब तन्नै ये काम करने थे तो ब्याह करवाया ना, नाट्या क्यों था जबे? देख जनक, इब घणा बोल रह्या है तू। बुलवा दिया भाई तन्नै, ना आज लग कदे तेरे स्यामी बोल्या हूँ। अरे मन्नै बुलवा दिया के उसनै? मन्नै बेरा था, आखिर में मेरी गलती काटी जाओगी। मन्नै आप तै कही थी ना, किसे तै किमे मत ना कहियो। गुंजन, न्यू बता बेटी, मन्नै तेरे ताईं के गलत बात कही है? इब मैं के बताऊं, समझदार नै इशारा ही काफी होवै। चालो जी, क्यों माथा मारण लाग रहे हो? अरे ना, बात का फैसला तो करणा ही पड़ेगा ना। देख भाई जनक, मन्नै कोई गलत काम तो करया ना है, बाकी जै तन्नै फैसला ही करणा है ना, तो बाबू ताईं बता दिए, बाबू आ ज्या है, वो करेगा फैसला। मतलब बाबू आवै इतणे ये हरकत करी जागा? जनक, एक शब्द और ना बोल जिए बस। चालो जी, इसका कोई भरोसा ना है, कदे आपके चोट फेट कर दे। देखो जी, मैं बात आप तै बताणा तो ना चाहूँ थी, पर बताणी पड़गी। अगर काल नै कोई और बड़ी बात हो जाती, तो फिर आप मन्नै ही कहते। ना, तन्नै सही करया, इसकै इतने में अकल आ जाएगी। पर मन्नै तो डर लागै है। कां का डर? बाबू का? तू उसकी चिंता ना करै, मैं आप देख लूंगा। बाबू की बात कोन्या, एक और डर सै। और के हो गया? वो मेरी बेबे है ना, वा आण की कहवै थी। आ जाएगी फेर, के दिक्कत सै? दिक्कत या ए सै, जो मेरी गेल्या हरकत करै है, कदे उस गेल्या ना हो जा। तू बावली है के? इसा कुछ ना होवै। असल में तो यो इब्बे शर्मिंदा हो रह्या होगा। ना, फेर भी भरोसा ना होया करै इसे लोगां का। अरे तू बेफिक्र होके बुला उसनै, मैं रह्या। लो तो फिर, आप ही बात कर लो। ले मिला फोन। राम राम साली साहिबा। राम राम जीजा जी, ठीक सो? हाँ, कती मौज में। तू बता। हम भी ठीक सैं जीजा जी, पर मेरा तो आप तै मिलण का मन कर रह्या था। मेरे तै के अपणी बेबे तै? आप तै जीजा जी, आखिर साली आधी घरआली भी तो होवै है। अच्छा, आ जा फेर आधी घरवाली। आ जाए फेर, ये तो तेरे जीजा नै भी कह दी। ठीक सै बेबे, आऊंगी, पक्का आऊंगी। आवै ना, तो दो चार सूट लेके आइए, कदे अगले दिन उल्टी चाल पड़ै। क्यों, सूट थम ना दुआओगे? करवाइए मेरे जीजा तै बात। लो, कर ले बात। हाँ साली साहिबा, के हो गया? सूट ना दुआवै जीजा मेरे तै? अरे तू आ तो जा एक बै, शोरूम में बाड़ दूंगा, आ जा। ठीक सै तो, या आई मैं। ले, कह दी है, तेरा ही मन लाग जाएगा, माँ आओगी इतने। आप भी कितने अच्छे हो जी। भाई राम राम। राम राम। ए पूनम, ठीक सै तू? हाँ भाई, मैं तो ठीक सूं, थम सुनाओ। बस बेबे, हम भी ठीक सां। बता, क्यूकर आणा होया? भाई, बाबू का फोन आया था, वो बतावै था नाना। हाँ, नाना गुजर गया बेबे। बाबू नू बोल्या, घरां भाभी एकली सै, तो दो चार दिन तू रुक जा उस धोरै। के हो गया भाई? ना, कुछ ना, सही करया तू आगी तो, मन्नै भी दो टूक मिल जाएंगे। के बात भाई, जनक आली बहू सेवा ना करती के तेरी? ए, करवा राखी है सेवा, जा तू भीतर जा, वा भीतर ए सै। क्यों, मैं तो एड़े बैठ के चाह पीऊंगी अपने भाई गेल्यां। ए, तू रहण दे, मन्नै ना पीणी चाह, जा तू भीतर बतला ले उस गैल। हाँ ए, तू तो अच्छी लेट मार रही सै। राम राम बहन जी, बस वो थोड़ी तबीयत सी खराब थी। क्या हो गया? पेट में दर्द हो रहा है। अच्छा, फिर किमे दवाई सवाई ली के? दवाई तो ले ली बहन जी, फिर आप नू क्यूकर बिना बताए आए? क्यों, मेरा घर सै, एड़े भी बता कै आऊंगी के? हाँ, या बात तो सही है, फिर भी एक फोन तो कर ए देते। बाबू का फोन आ गया था, उसने कही थी अक गुंजन घरां एकली सै, दो चार दिन संभालिए, तेरी खातर आई हूँ मैं तो। मेरी खातर? के जरूरत थी? मेरा के बिगड़ा सै? ए, नई नई सै तू, एड़े सौ काम हो जा, और जनक तो चला जाए ड्यूटी, फिर एड़े बोलण बतलाण नै भी तो चाहिए कोई। जरूरत तो ना थी, फिर भी आ ए गए, तो इब मैं के कहूँ? के बात, मेरे आण तै खुश कोन्या के तू? ना ना बहन जी, इसी बात कोन्या, वो बस माड़ी तबीयत सी खराब सै ना, ज्यांतै लागा आपनै। आप बैठो, मैं आपती चाय बना ल्याऊँ। के हो गया? कुछ ना बहन जी, बस माड़ा चक्कर सा आ गया। आप बैठो। ए, रहण दे, मन्नै नू लागै ज्यादा तबीयत खराब सै, मैं आप बना लूँ चाय तो। ना ना बहन जी, आप चाय बनाओगे तो मैं के करूँगी? मैं किस काम खातर सूं? ए, अपणे घर में किसी शर्म, मैं आप बना लूंगी, तू आराम कर। ले भाई, चाय पी ले। ए, मैं ना पीऊँ, तू ही पी ले। भाई, पी ले ना, मैं बना के ल्याई सूं, मेरे हाथ की ना पीवै के? तू क्यों बना के ल्याई है? वा के करे है? उसकी तबीयत खराब सै। बेरा ना किमे खावै पीवै भी सै अक ना, काम इतना करै बेचारी। जनक किस टाइम आवेगा? बस आण आला है। या आड़ै के करण खातर आ गई, सारे प्रोग्राम किसी तिसी करेगी। मेरा नाम भी गुंजन सै, मैं बताऊंगी इसनै कि बिना बताए क्यूकर आया जाया करै। वो बेरा ना कड़ै रह गए। और बता भाई, किसी चाल रही है जिंदगी? बस बेबे, मार रहे हैं दिनां का धक्का। सही रहा तू आ गई। के हो गया? ना, होया तो कुछ कोन्या, माँ बाबू तो सैं ना आड़ै, बोड़िया है। इब के मैं काम की कहूँ तो किस ताईं कहूँ, बता? बोड़िया तो कह, वा के तेरी किमे लागती कोन्या? एक बार कह के पछता रहा। ल्यो साली साहिबा, आ गया अपना सपना घर। पूनम, बेबे तू कब आ गई? बस भाई, थोड़ी देर हुई सै। या कौन सै? या नैना सै मेरी साली। नैना, या है मेरी भाण पूनम, अर यो बड़ा भाई किरसन। गुंजन कित है मेरी बेबे? भीतर है। अरे, या किसी साली है तेरी? कोई राम राम ना, श्याम श्याम ना। उसका तो अपनी बेबे ते मिलण का चाव चढ़ रहा था। तू बता बेबे, क्यूकर आ गई अचानक? बस, आ गई अपने भाई भाभी ते मिलण। चलो बढ़िया करया, यो तो दो चार दिन रुकेगी के? हाँ, रुकूंगी, जितना दिन मेरा जी करेगा। रुक जा, के दिक्कत सै? के बात सै भाई? कुछ ना, के हो गया? ना तो जनक तेरे तै बोल्या, ना तू जनक तै बोल्या। सब ठीक तो सै ना थारे बीच में? हाँ, सब ठीक सै, तू क्यों फिक्र कर रही है? सही है सब। आए, तू तो बड़ी स्याणी, तन्नै अपणी ननद भी बुला ली अर मैं भी बुला ली। आए, मन्नै कड़ै बुलाई सै वा? के हो गया? किसका जिक्र चल रहा है? आपकी बेबे का। जब आपकी बेबे आ ए गई थी तो मेरे बुलाण का के मतलब? अरे यार, फिर के हो गया? तू अपणी जगह ठीक सै अर वा अपणी जगह। पर मैं तो न्यू कहूँ थी, मैं पाछै आ जाऊँ अर इब वा आ री थी तो। मन्नै ना बेरा था पूनम आवैगी, अर ना मन्नै बुलाई। बाकी तू फिक्र मत ना करै, तू न्यू बता के खावैगी अर के स्पेशल बणाऊँ तेरे खातर। खाण की तो बाद में देखांगे, पहले ठंडा वंडा ल्या दो इसकी खातर। हाँ, मैं प्या के ल्याया हूँ गंडे का जूस। अच्छा, साली साली तै प्या ल्याए अर मेरे तै पूछी भी नहीं। किसी बात करे है यार तू, बोल के पीवेगी? बता ए ना, के पीवेगी? रहण दे नै, क्यों खर्चा करवावै है? ये क्यां का खर्चा? नौकरी लाग रहा तेरा जीजा, खूब कमावै सै। थारा फैसला ना होवे, मैं ल्याऊं सूं। अरे, कित चल्या इब? दुकान तक जा के आऊं हूँ, ठंडा ल्याऊं साली खातर। अच्छा रे, साली की इतनी मेर, भाण नै भी बूझ ले। ठंडा ल्याऊंगा तो तेरे तै भी देवांगे, तू माड़ा मन क्यों करे है? सुणो हो के? उरे नै आइयो एक बार। हाँ, हो गया के थारा फैसला? बता के लेणा है। हो, नैना न्यू कह, मैं तो चाउमीन खाऊंगी। कोई ना, चाउमीन ल्या दूंगा। ना, न्यू कह बाहर ए खा आवांगे रेस्टोरेंट में बैठ कर। बेबे? जीजी खातर ले आवांगे। चल ठीक सै, तो फिर बुला ले नैना नै। बुलाऊं हूँ नैना नै। के हो गया रे? के प्लान बन गया? कुछ ना, न्यू कह बाहर जावांगे, चाउमीन खा के आवांगा। अब चाउमीन खाण का टेम सै? इब चाउमीन खाओगे तो फिर रोटी के खाओगे? रोटियां की टाल हो जाएगी। तू बता, तेरे खातर के ल्याणा है? मेरी खातर? ना ना, मन्नै बाहर का डंगा पसंद कोन्या। चलो जीजा। हाँ, चलो। खा ले परांठे, ये तो बाहर खा के आओगे। फिर खा आण दे, म्हारा के हाथ टूट रहा सै? इब बणाऊं सब्जी रोटी, दोनों भाण भाई खावांगे, जाण दे उननै। ले बणा ले, अपणे तो बणा। घी कड़ै धरया सै भाई? अलमारी में धरया होगा, और कड़ै जावै था। अलमारी कै तो ताला लाग रहा सै, ले ताली दे। मेरे तो कित तै आवै थी ताली। क्यों, माँ देख ना गई, अपणे गेल्यां लेगी के? ना, गेल्यां तो ना लेगी भाण। तो फेर कड़ै सै, किस तै देगी? बोड़िया ताईं दे के गई थी। अच्छा, म्हारे तै कदे ना दी माँ नै ताली, इस तै बड़ी दे दी। हाँ, सही कहवै है या बात तो। अब उसका बेरा ना, गेल्यां लेगी, कड़ै धरगी। ये तो रहण दे ना, के घी लगावैगी भाण? सुक्के खा लेंगे हम तो, लिया न्यू ए। ठीक सै भाई, सेकूं मैं। और बता, और के खाणा सै? के बात जीजा, एक ए दिन में छिकाओगे के? इब्बे तो कई दिन रुकूंगी मैं। कै दिन भी रुके, और जो तेरा जी करे वो खा। और बता। और के बताणा था, आपनै इसतै वादा करया था कपड़े धुआण का, इब आ तो रहे हाँ, धुआ द्यो किमे। अच्छा, वादा करया है तो पूरा भी करांगे, पर आज ना, फेर कदे। इब तो पीसे कोन्या इतने। मन्नै बेरा था, न्यूए बणेगी। देख, मैं ल्या रही हूँ पीसे। तू कड़ै तै ल्याई? घर तै ल्याई, अलमारी में तै। माँ की अलमारी तै? अलमारी बेशक तै माँ की हो, पर कमाई तो आपकी है। अरे इसमें के दिक्कत है? हाँ, सही कहवै है। चालां फिर? चलो तो। आ जाओ। मेरै शक तो था ही कि किमे ना किमे गड़बड़ सै। भाई, तू तो बड्डा सै, कम से कम तू तो धमका सकै है जनक नै। ये के धमकाता अर के समझाता, उसने मेरे स्यामी बोल के वो हाका खत्म कर दिया। नू थोड़ी होया करे, आण दे उसने, मैं करूंगी बात, किमे मतलब होया? अरे, उरा एक बार। तने यो के करे भाई गेल्या? अच्छा, बता दी इसने सारी बात। भाण तै बताण में के दिक्कत सै? पर तू मेरी बात का जवाब दे, तने यो के करया सै? मन्ने के करया उस बात ने तो छोड़, इसने के करया है वा बात तो पूछ ले। मन्ने सारी बूझ ली अर सारी बातां का बेरा लाग गया मन्ने। अरे, तने कती भी ना सोची कि तेरा बड्डा भाई सै। तू मन्ने कहवे, इसने भी सोचनी चाहिए। बोड़िया लागे इसकी, अर बोड़िया बेटी बराबर होवे है। भाई, मन्ने तो बेटी ए मानी है, मन्ने तो कुछ गलत करया ना। रुक तू एक मिनट। गुंजन है, गुंजन है। बताइए इसने, के के करया तेरे गेल्या? रहण दो ना जी, सारी बात माटी गेरो। ना, ना, बता, इसा के करया सै इसने? जीजी, आप दो चार दिन खातर डटण आ रहे हो, तो अपणा आराम तै डटो, क्यों पंचायती बण रहे हो? ए, तेरी तो बहुत जुबान चाले सै। अरे जनक, सुन गई इसकी, देख ले के बोल रहे सै। कहो तो ठीक सै बेबे, म्हारा भाई भाइयां का मामला है, हम आप सुलझा लेंगे, भाण बेटियां ने बीच में नहीं बोलना चाहिए। बहुत बड्डा हो गया रे, मन्ने बेरा है, यो तू ना बोल रहा, तेरे भीतर या बोल रही है। देखो जेठ जी, मन्ने बीच में मत ना ल्यो, मन्ने भतेरी शर्म कर ली है, ना तो देख लियो फिर। ना तो फिर? ना तो इन तेरी मूछां ने पाड़ के तेरे हाथ में दे दूंगी, समझ गया? जनक, सुन गई? इब तो सुन ली होगी तने, इब के कसर रह गई रे? बेबे, क्यों बात ने बढ़ाओ हो? मैं तो पहले ही नाटूं था। उस बेचारी की गलती, जै कोई उकसाओगा तो। खैर छोड़ो ना, मेरी बातां में बात काटोगा थाम। ना भाई, या तो कती नाश हो लिया। मेरे तै ना देख्या जावे इसा चाला। है भाई, थमने तो या आते ही सिर पे चढ़ा ली। ए, मन्ने के चढ़ा ली? तन्ने दिखता कोन्या के किसने चढ़ाई है? फिर बाबू तै बताई क्यों ना या बात है? के बताता भाण, पहले तो सब कुछ ठीक ठाक चाल रहा था। अरे बाबू इसे काम में जा रहा है, कुछ बात कही ए ना जा। इब तो आए पाछे होगी बाबू तै बात। मैं तो राजी होके आई थी, अक भाई भावज तै बतलाऊंगी, पर मेरा तो आते ही खून फूक दिया इनने। भाई, मेरे तै ना रुक्या जावे इसा कलेश में। ए, किसी बात करे है, रुक जा दो चार दिन, माँ बाबू ने आ जाण दे, फिर चली जाइए। अरे रहण दे, मेरे तै ये बात सहन ना होवे, मेरा मुंह तै किमे निकल जाएगा, अरे एड़े किमे बड्डा सांग हो जाएगा, मैं तो जाऊंगी। ए, मान जाए। भाई, मैं तो नू कहूँ हूँ, दो चार दिन तू भी किते ने चला जा। ऐसी बेहूदी लुगाई का के भरोसा, के बेरा के लम घाल दे। कड़ै चल्या जाता है, मेरा तो कुछ समझ में ना आ रहा भाण। भाई, तू मेरी गैल चाल ना दो चार दिन। ए ना ना, खेतां का राड़ा डांगरां का नाश हो लेगा, इनने तो कुछ करना ना। माँ बाबू मेरा भरोसा छोड़ के जा रहे हैं। देख ले भाई, मैं तो सवेरे जाऊंगी, मेरे तै ना रुक्या जावे एड़े। देख ले भाण, मैं तो न्यू ही कहूँ हूँ, माँ बाबू आवे इतना रुक जाती, बाकी तेरी मर्जी भाण। जीजा, किसी लाग रही हूँ मैं? ठीक सै। के बात जीजा, मेरे आण तै खुश ना होए? अरे ना यार, वा बात ना है। तो फिर इसा मुंह क्यों बना रहे हो? वो बाहर बैठे हैं ना पंचायती, उनने दिमाग खराब कर रख्या बेचारे का। फिर आपकी जीजी के करण आई सै? ए, बिन बुलाई मेहमान सै। खैर, आगी तो आगी, उसका घर सै, उसके भाई का घर सै, मन्ने कोई दिक्कत कोन्या। पर मैं तन्ने कहूँ थी, आण तै पहले एक फोन भी कर ले ना, म्हारे सौ प्रोग्राम बन रहे थे। फिर जीजा का मूड क्यों खराब हो रहा है उनके आण तै? ना ना, किमे और बात सै, तू छोड़ ना, तू क्यों टेंशन ले रही है? मेरे तो जीजा ने देख कर टेंशन हो रही है। जब इतनी दिक्कत है तो मैं ही चली जाऊंगी। ना ना, किसी बात करे है, ये टेंशनबाजी तो नू ही चली जाएंगी, मैं आप देख लूंगा। अच्छा नू बता, किमे और लेणा है के खाण का? ना, इब्बे तो ना, सुबेरे फिर चलेंगे। सवेरे मैं तो जाऊंगा ड्यूटी पे, बाकी तू तेरी बेबे ने गेल्या लिया जाइए। ठीक सै, मैं चाल पड़ूंगी। और आड़ै करणा ए के है, फिर हस्बैंड जी ने कही है तो जाणा ही पड़ेगा, इनका कहा थोड़ी ना टाल सकूं मैं। सही कहे जीजी, नू तो जीजा बहुत ही घणा अच्छा है। बेबे, तेरे खातर किमे लेणा है के बाजार में तै? ना भाई, तेरी साली खातर ही ले आइए, मैं तो जाऊँ सूं। कड़े जावे है? अपणे घरां जाऊँ सूं। ए, तू तो रुके थी दो चार दिन खातर। अड़े के जरूरत सै मेरी, आ तो रही है तेरी साली, सही काम चाल रहा है थारा। बेबे, तू बात कर ले, इन्हां ने बीच में क्यों लेवे है? क्यों, छो उठे सै? ना, वा बात ना है, फेर भी। फेर भी मैं तो जाऊँ सूं, तू देख लिए। चल ठीक सै। अरे सुणे है के? आइए एक बै। हाँ जी। बेबे जाण की कहवै है। जाण की कहवै है? के बात होगी जीजी, रुको कोनी? ना, मेरा फोन आ लिया, रिंकू का जी ना लाग रहा। अच्छा, मैं तो न्यू सोचूं थी जीजी रुकेगी दो चार दिन और। कोन्या रुकती, टेंशन मत ना ले, जाऊँ सूं मैं। किसी बात करो जीजी, मन्ने क्यों टेंशन होगी? आप बेरा ना के मिर्च खा रहे हो, कती ये प्यार तै ना बोलते। यो बोले सै ना तेरा खसम, इसकी सुन लिया कर। यो तो बोलेगा, अर यो ना बोलेगा तो और कौन बोलेगा? आपके के दिक्कत सै? लागा आप आला ना बोलता होगा। मेरी गैल जुबान लड़ाण की जरूरत कोन्या, कदे न्यू ही समझ री वा। जीजी, छो में क्यों आ रही है? अच्छा ठीक सै, मैं जाऊँ हूँ, अर बढ़िया ढाल विदा कर दिए जीजी ने। ठीक सै जी, आप घबराओ ना, बढ़िया ढाल विदा करूँगी, टेंशन ना लो। ठीक सै। बारिश का मौसम हो रहा है, बाजरे में खाद छिड़क दियो। बणा लिया इतने जाण का विचार? भाई, मेरे तै ना रुक्या जावे, जाणा सै तो जाणा ही सै। चल ठीक सै तो बेबे। के हो गया? ए, मेरे धोरै तो पैसे भी कोन्या, सारे पैसे माँ की अलमारी में धरे हैं और उसकी चाबी। कोई बात ना भाई, मैं समझू हूँ, कोई दिक्कत कोना। आप बस मन्ने अड्डे तक छोड़ आओ। चल तो फिर, यो खाद पाछे ही छिड़कूंगा। विदाई तो करी है ना आपकी, एक मिनट रुको। माँ तो सै ना, इब तो या ए मालकिन हो रही सै, या ए करेगी विदा। भाई तू चल ना, के विदा करेगी या? मन्ने ना चाहिए इसका किमे भी। इसका के है? माँ बाबू का ए है सब किमे, के तेरे भाइयां का? या अपने घर तै थोड़े ल्यावै है, जो मिला है ले जा, किसी का तो छोड़ना भी नहीं चाहिए। लो जीजी, इब तो ये थे, अर तीळ तागा है कोनी। क्यों, घणे दिन हो गए ना मन्ने अपणे घरां गई ने। ले, ये भी तू ही धर ले, तेरी बेबे आ रही है ना, खर्चा करना पड़ेगा तन्ने। आप जीजी बात बात पर नैना का नाम क्यों ल्यो हो? आपके सुहाण कोनी हो रही के वा आगी तो? बस बस, इब जाते टाइम दिमाग खराब ना करे। चल भाई। चल बेबे। दिमाग खराब तो कई दिन रहेगा इब। क्यों, विदाई ऐसी करी है, गुंजन कह दे हैं। और नैना, जी तो लाग रहा होगा तेरा? के जीजा, आप तो सुबेरे चले जाओ और शाम नै आओ, के जी लागे था मेरा? के करूँ, काम तो करना पड़ेगा। फिर तेरी जीजी रही है? मैं तो सूं ए, पर या तो सारा दिन जीजा जीजा करे जा है। अच्छा, चलो देखूंगा, करूंगा एक आध दिन में छुट्टी। इतने मेरा जाण का टाइम आ जावेगा। ना ना, इब्बे कित जागी, इब तो मेरी बेबे गई है, अड़े कौन रुकेगा? छुट्टी करते हो तो रुकूं। अरे कह दी ना, करूंगा बात। अच्छा नू बता, पूनम बढ़िया ढाल विदा कर दी थी ना? हाँ जी, कती सही विदाई करी थी। चलो ठीक सै, काल नै कोई उलाहना ना हो जा। बाबू का फोन। हाँ बाबू, राम राम। राम राम। भाई, मैं न्यू कहूँ था, काल तेरे नाना की तेरहमी सै। अच्छा, फिर? टेम हो तो आ जाइए। टेम है? बाबू, मेरे धोरै कित टेम सै, छुट्टी ना मिल रही। आप उसतै कह दियो ना। कृष्ण तै? हाँ ल्या, करवाइए बात। वो तो बाबू घरां कोन्या, आप उस आले नंबर पे फोन कर ल्यो। चल ठीक सै, करूँ सूं। ठीक सै। के हो गया? नाना की तेरहमी है काल की, बुलावै था बाबू। काल की तेरहमी सै, इसका मतलब परसों आ जाएंगे वो? हाँ, के बेरा काल आ जा, वो तो सुबह सुबह का काम सै। अच्छा। अरे के सोचण लाग गई? फिर तो जी नैना का जाण का टाइम आ गया। क्यों, के टाइम आ गया? रुक जाएगी दो चार दिन, माँ ते मिल जाएगी। ना जी, न्यू अच्छा सा ना लागता। आप न्यू करो, नैना नै आज ही छोड़ आओ। किसी बात करे है यार तू, क्यों एक कदम तगाजा करण लाग रही है? समझा करो आप। नैना, जा कर ले अपनी तैयारी। ठीक सै बेबे। नन्ना, ना रुके के? ना जीजा, चली ए जाऊँ हूँ, खामखाई किमे बात होगी मेरे बारे में। मतलब? के बात होगी? कुछ ना जी, पूनम ने इसका आणा बढ़िया कोनी लाग्या। खैर छोड़ो, जाण दो इब इसने। चल ठीक सै, कर फिर इसकी तैयारी, मैं छोड़ आऊंगा। बाबू का फोन। हेलो बाबू, राम राम। राम राम भाई, कड़े जा रहा था? कित्ते ना बाबू, घरां ए था। घरां ए था, पर वो जनक तो, पर छोड़ बेटा, मैं न्यू कहूँ था, कल तेरे नाना की तेरामी है, आ जाइयो कोई सा। अच्छा, के बोल्या वो? अरे बेटा, उसने तो अपनी छुट्टी आली बात बीच में फंसा दी, पर कोई बात ना, तू आ जाइए, कल उल्टे हो लेंगे। देख ल्यो बाबू, काम चाल ज्या तो। तो जब तू उड़ै करे के सै, आ जाइए। आड़ै भी तो कई काम सै बाबू। कई काम सै? तो वा पूनम संभाल लेगी। पूनम तो गई। गई? कद गई? रुकी क्यों ना? फोन आ गया था बाबू। अच्छा रे, फिर तो तू रहने दे भाई, घर नै बोड़िया भी एकली होगी। ना बाबू, एकली कोन्या, इसकी बाहण आ री है। जनक की साली? हाँ। वा कद आई? म्हारे तै तो बताई भी कोन्या। कोई ना बाबू, आ गई होगी, मैं देख ल्यूँ हूँ, टेम लाग गया तो आ ल्यूँगा। चल ठीक सै भाई, देख लिए। ठीक। घणा ए सामान हो गया जीजा, एकली क्यूकर जाऊंगी? तू टेंशन क्यों ले रही है? घर तक के साधन बैठा के आऊंगा। चल। आजा। अच्छा जी, जाऊँ मैं, राम राम। ठीक सै, राम राम। ठीक सै बेबे। ध्यान से बेबे। बाबू, मैं आऊँगा। इब के हो गया भाई? कुछ ना, आज सांझ नै आ ल्यूँगा, तड़कै काम निपटा के फिर जल्दी ए वापिस हो ल्यांगे। चल ठीक सै तो भाई, आ जाइए। ठीक सै। अरे मैं तन्नै सारे घर में टोह्या है, तू अड़ै छात पे है। आ लिए जी आप। हाँ, आ गया। कड़ै छोड़ी नैना? अटेली तक छोड़ आया, उड़ै तेरा भाई बुला लिया। अच्छा, अटेली तक जा लिए थे तो घरां भी हो आते। अरे ना, घरां के करता, उड़ै तक ठीक था। सोनू नै ना कही घरां जाण की? अरे कहवै तो था, फिर मैंने समझा दिया और उसकी शॉपिंग भी करवा दी। शॉपिंग? क्यां की शॉपिंग? एक बुरशट दुआ दी बढ़िया सी। आप भी ना खामखा खर्चा करे जाओ हो। इसमें खामखा खर्चा कौन सा कर दिया? साला है मेरा और मेरे तै छोटा भी, मेरा हक बणै है उस पर खर्चा करण का। हाँ, या बात तो सै। फिर एक बात बताओ, साला साली पे खर्चा करे जाओगे, अक लुगाई का भी कदे ख्याल करोगे? तू तो मेरे धोरै सारी हाण ना रहवैगी। अलबारी की चाबी है तेरे धोरै, तू तो इस घर की मालकिन हो रही है, तन्नै कां की जरूरत सै? चाबी का तो के बेरा, काल नै चली जावै हाथां में तै। क्यों? और के, माँ आती ले लेवेगी। तेरे राखण में के दिक्कत सै? आप कहो तो मैं राख ल्यूँ जी, पर आपके परिवार के कानून नै मैं कोन्या तोड़ूं। हाँ, राख ले। माँ कती भूल पड़न लाग गी, कई बै खो ली चाबी, और तू हिसाब किताब भी राख लेगी और चाबी भी। ठीक सै तो फिर, अगर माँ कुछ कहवै ना तो आप संभाल लियो बात नै। कुछ ना कह माँ, तू मेरी माँ तै इतना क्यों डरै है? डरना पड़ै है जी, सासू जो है। तू भी बावली ही सै, जा किमे चा पाणी बणा ले। देखो जी, मैं भी किसी की हूँ, आती बातां में लाग गई। ईब ल्याई जी। ठीक। अरे, वा पूनम इसी तावली क्यों चली गई? इसा के काम आ गया था? बेरा ना माँ, मन्नै तो बूझी भी थी, बताई ए ना। किसी छोरी सै, मैं तो नू बुलाई थी, मखा ले बहू एकली सै, नई नई हूँ सै, घर का काम करवा देगी। ना वा परेशान हो एकली बहू। क्यां की परेशान होवे थी माँ, उसकी बेबे आ रही थी। अरे सालियां पै घर का काम करवाया करे के बेहूदे? तो के छोरियां पै करवाया करे? छोरियां का तो अपना घर सै, आपे भाज भाज के काम करया करे बिना ही बताए। हाँ बाबू, या बात तो सही कहो है माँ। अरे घर का के हाल बना राख्या है, साफ सफाई कर राखी के किमे? के मना कर राख्या माँ? करे भी क्यूकर, एकली जणी तो हूँ होगी और घर के काम कई होगे। एक बात बताऊँ माँ, काम करणिया होणा चाहिए। वो रौंडा माँ बाबू के गैल जा रहा है, मेरे खिलाफ भर के ल्यावैगा, मन्नै दिखै है। बेरा ना के की के जोड़ के बतावैगा उनतै। अरे झूठे, तू तो न्यू कह था किमे भी ना कर राख्या, देखिए किसी साफ सफाई कर राखी है। तू चुगली करा था के मेरी बहू की मेरे आगे? लागै सै इसने टाइम पे टूक कोन्या थे, है ना? चल। गुंजन है, ए बेटी गुंजन है। गर्मी का भी घणा रहा सै। गुंजन है। हाँ माँ। ये बाल लागी थोड़ी सी। बरसे भी का थोड़ी बार। बहुत बना रखी है। राम राम माँ जी। राम राम बेटी। माँ जी, चाय बनाऊं या नींबू पानी? ए बेटी, चाय बना दे, मेरी तो चाय बिना हार सी ना उतरती। हाँ, या चाय बिना कोन्या माने बेटी, बना ल्या, कृष्ण भी पी लेगा। ठीक सै तो बाबू। अरे, क्या हो गया? क्यां की सोच में हो गया? कुछ ना, क्यां की सोच में कोन्या। हमने समझाई थी ना तेरे ती, करवा ले ब्याह, पर तू मान्या नहीं। इस बहू कैसी संस्कारी बहू तेरी खातर भी टोह दें। संस्कारी? और के, बता के कमी है? ना, कुछ ना, कुछ कमी कोन्या। अरे कित चाल्या, चा तो पी जा। खेत में जाऊँ हूँ एक बार, चा कोनी पीऊँ मैं। के दिक्कत हो रही है इस छोरे के? इसका माँ बिना जी ना लागता। हो, बड़ा दूध प्यावे है तू इसने। क्यों? सारी हाण ये मजाक बावे है। दूध प्याण खातर और कोई आई थी? भर जा दो घूंट सा की। माने तो कोन्या किसे की वो। लो माँ जी। जेठ जी कड़ै गए? खेत में गया वो, नाट गया, न्यू बोल्या ना पीऊँ मैं, तू पी लिए इसने। भागवान, मैं न्यू कहूँ सूं, एक भाई बहू तै बूझ लिए, कोई बात तो ना होगी सै कृष्ण गेल्या। बहू ने देखते ना लगता ऐसा कुछ। समझदार बालकां की या पहचान होया करे। मरोड़ देख कितनी ले रहा है, जणू तो मैं इसके ब्याह आई हूँ। कोई ना बेटे, देखूं कितने दिन मरोड़ रखेगा, टूक तो मन्ने बना के देने हैं। गुंजन। हाँ माँ जी। ए बैठ जा, बैठ जा, पी ले आराम तै चा। न्यू कहूँ सूं, मेरे जाया पाछे सब ठीक ठाक था के? हाँ माँ जी, सब ठीक ठाक था। अर कृष्ण? के मतलब? मैं न्यू कहूँ सूं, कृष्ण गेल्या किमे बात हुई थी के तेरी? ना माँ जी, किसने कही है? ना कही किसे ने कोनी, पर मैं तेरे तै बूझूं सूं, मन्ने किमे महसूस होया। माँ जी छोड़ो ना, छोटी मोटी बात तो होती रहा करे घरां में, खासकर लुगाइयां गेल्यां। इसका मतलब किमे न किमे बात होई है। के होया था? साची साची बताइए। ना ना माँ जी, इसी तो कोई बात कोनी। बेटी, तन्ने मेरी सूं लागे, बता के बात सै? माँ जी, किसी बालक आली बात करो हो। कुछ भी हो, तू बात बता, के बात हुई थी? माँ जी, के बताऊं, जेठ जी ना मेरे कानी गंदे गंदे इशारे करे थे और कई बार मेरा हाथ लाने की कोशिश करी। गुंजन, पागल सै के? तन्ने होश भी सै, तू के कहण लाग रही है? माँ जी, न्यू तो ना बताऊं थी। खैर छोड़ो, मन्ने कह दी ना, कुछ भी कोनी होया। ना ना, सारी बात बता, के होया? एक दिन तो चाला हो गया माँ जी। जेठ जी न्यू बोले कि घेर में आ जाइए, मैं तेरी खातर कुछ लेके आया हूँ। अच्छा, के ल्याया था? बेरा ना माँ जी, मैं तो गई ए ना, मन्ने तो उन तै कह दी थी, जो भी ल्याए हो आड़े दे दो। फिर के बोल्या? न्यू बोल्या, आड़े ना, आड़े तो कोई अड़ोसी पड़ोसी आ सकै, घेर में आ जाइए, घेर में कोई आवै भी ना गा, our new कह देंगे कि डांगरां के बहाने आया। माँ जी। गुंजन, तन्ने बहुत बड़ी बात कह दी है, अर जै या बात झूठी लिकड़ आई तो? माँ जी, मैं झूठ क्यों बोलूंगी? अर जै मेरी बात झूठ लागे तो थारे बेटे तै पूछ लियो, मन्ने तो उन तै भी बताई थी अर उनने जाके जेठ जी तै भी पूछी थी माँ जी। अच्छा, बस बेटी, तू रोवै ना। अर इस बात ने आड़े दबा दे, माटी गेर दे इसपे। आगे तै मैं ध्यान रखूंगी, तू कती फिक्र ना कर बेटी। मैं कहूँ थी थारे तै, पहला कृष्ण का ब्याह कर दे। तो मन्ने कौन सा नाटी थी, मैं भी तो कहूँ था, तेरा नवाब हाँ ए कोन्या भरे तो मैं के करूँ? इब के हो गया? कुछ ना, मैं तो कुणबे की भलाई खातर ए कहूँ थी। मतलब? साफ साफ बताओगी, कहना के चाहो सै? बता दूंगी, टेम आण पर सब कुछ बता दूंगी। टाइम बेरा हाँ बाबू, किस टाइम आए थम? बखते आ लिए थे सवेरे बेटा। सही निपट गया काम है? भाई, उड़ै तो सही निमट गया, पर आड़े का काम अरे? अड़ै के होणा था बाबू, अड़ै भी सब किमे सही निपट गया। हाँ रे, वा पूनम आई थी, वा ठीक विदा करी थी ना? और के माँ, जमा बढ़िया तरियां विदा करी थी। हाँ रे, एक आधी बार घरां भी टिक जाया कर। माँ, खेत के भी काम करने पड़े हैं। अर मन्ने एक बात बता, या तो पैंट बुशर्ट पहर के तू तेरे माम्या के चल्या गया, या खेत में चल्या गया, पहर गया मैल में सिड़न लाग रही, एक आधी जोड़ी नई सिमवा ले। माँ, मैं कदे आप तै सिमवाऊँ भी हूँ के कपड़े? तू ही पैसे दे है सारियां ने। एक मिनट रुक। जनक रे, ए जनक, ए। हाँ माँ। भाई, इस कृष्ण की एक ड्रेस और सिमवा दे नई, या एक ए सै, इसे ने पहरे हांडे जाए। माँ, इब्बे पीसे कोन्या, पीसे आ जाएं जब सिमवा दूंगा। अरे तेरे धोरै ना थे, घरां तै थे। ले अलमारी की चाबी दे, मैं दे दूँ इसने पीसे कपड़्यां के, ना यो म्हारी बेइज्जती करांदा हांडै। चाबी तो माँ उस धोरै है। हाँ, उस्से धोरै है, जिब्बे तो तेरे तै कहूँ हूँ। जा ल्या के दे चाबी। मेरे तै बता दे माँ, कितने पीसे देणे हैं, मैं उस तै कह दूंगा। अरे, इस बात का फैसला तू करेगा अक चाबी किसके धोरै रहेगी? ना बाबू, वा बात ना है, फैसला तो आप करोगे। ठीक सै, ल्याऊँ चाबी। जोहड़ के किनारे बेबे बैठी जाऊं सोचे। माँ, चाबी मांगै अलमारी की। के करेगी? अरे पीसे लेती होगी, ले दे। जी, आपने तो नू कही थी कि चाबी मेरे धोरै रहोगी, आप तो बहुत जल्दी बदल गए। अरे यार, इसी बात ना है, बाबू ने कही सै। फिर बाबू ने कही है तो आपका भी तो हक सै कहण का। इस घर में आप अकेले तो कमाओ हो। देख के जमाना आ गया, कमाओ आप और उड़ावें वो। चौधर कोई और करें, चाबी कोई और राखें। जाओ कह दो उन तै, चाबी तो मेरे धोरै रहोगी और आप तै नहीं कही जाती तो मैं कह दूंगी। ना ना, तू रहण दे, मैं आप कह दूंगा। क्यों आ रहा? चाबी ना ल्याया? माँ, मैं न्यू कहूँ था, उसके धोरै चाबी रहण में के दिक्कत सै? दिक्कत क्यों ना? दिक्कत तो सै। इतने दिन हो गए मन्नै राखदी नै चाबी, आगे भी मैं ही राखूंगी। माँ, तन्नै भी अपणी सासू धोरै चाबी ली होगी। अर मैं न्यू कहूँ, वा पढ़ी लिखी है, वा दाम में बढ़िया हिसाब राखेगी। क्यों, मन्नै हिसाब किताब में के कमी राख दी भाई? अर इस बात का फैसला तेरा बाबू करेगा, अक इस घर में किसका के काम सै। तू तेरे बाबू की बात भी ना मानै के? माँ, मेरा भी हक सै इस घर में फैसले करण का। जनक, ठीक सै भाई, बण जा चौधरी इस घर का, राख लो अलमारी की ताळी। पर जाके अलमारी में जो फसल के 50,000 रुपये धरे हैं ना, वै ल्या के दे दे, मन्नै किसे के देणे सैं। ठीक सै, यो काम हो जाएगा। मान गे, तू ही राखिए चाबी नै। एक काम कर, बाबू के 50,000 रुपये धरे अलमारी में, वे दे दे। 50,000 रुपये? हाँ। अलमारी में तो कोई 50,000 रुपये कोन्या। खामखा बेवकूफ बणाओ हो आपनै। अरे फेर भी एक बार चेक कर ले। मन्नै कई बार खोली अलमारी और लॉकर भी, उसमें सिर्फ 2-4 हजार रुपये पड़े हैं, वे भी आपके खर्चे खातर। अच्छा। अरे क्यां में रह गया जनक? ले दे रुपये। माँ, वा नाटै है, अलमारी में कोई रुपये कोन्या। न्यू कुकर हो सकै भाई? माँ, वा झूठ क्यों बोलेगी? बुला उसनै। गुंजन है, सुणै के? हाँ जी। बताइए माँ नै, अलमारी में पीसे सै के ना? मन्नै आप तै बता तो दी, अलमारी में 50,000 रुपये कोन्या। सच बोलै है ना? आपकी कसम। झूठ है, झूठ पै झूठ है। माँ। तू के सोचै है, मैं बाहर थी तो मन्नै किसे बात का ना बेरा? रे बेशरम, तू इसकी चालाकी नै कती ना समझै के? के मतलब है? पहले तो इसने किशन पै झूठे आरोप लगाए। वो तो माँ। पहले मेरी बात सुण पूरी। फेर वा पूनम आई थी, उसकै गेल्या लड़ाई करी अर वा खाली हाथ गई घर तै। ना माँ, किसी बात करण लाग रही है तू? इसने दाम में सुथरी ढाळ भेजी थी वा। इसनै न्यू पूछ, कोए तीळ दी इसतै? एक भी तीळ ना दी। अर रपिये, 20 का नोट दिया जांदी नै, वो भी उल्टा देगी वा। के कह सै माँ? झूठ बोलै सै जी। अच्छा, इब हम झूठे बणा दिए। अर तू, तू के घाट सै? वा तेरी साली आई, उसके तो झोले भर दिए, नए नए सूट सिमा दिए, अर भाण तै कुछ नहीं। चलो, या भी देख लेण दे। अर वा 50,000 है, उनका भी घपला कर दिया। माँ, या नाटण तो लाग रही, अर मेरी कसम खावै। इसकै नाटे के हो भाई? मन्नै रपिये पीले लिफाफे में घाल के अपणे हाथां तै धरे थे अलमारी में। आपने धरे थे तो के बेरा पूनम बहन जी लेगी हों, अर जाते जल्दी चली गई वो। पीला लिफाफा पूनम नहीं, तेरी भाण लेके गई है, अर मन्नै देखी थी, वो लेके गई है कि नहीं? हाँ, लेगी। म्हारे घरक्यां नै जरूरत थी जी, जाते लेगी। फेर तन्नै झूठ क्यों बोली? अर वा भी मेरी कसम खा के। जी, वो। बस, सब समझ गया मैं। इसका मतलब माँ जो बात कह रही है, वे सारी सच है। अरे, मन्नै तेरे पे इतना विश्वास करया, अर तू मेरे ते धोखा देण लाग रही है। तू इस घर में रहण जोगी कोन्या, निकल जा इस घर ते, चल निकल। पागल सै के? या इस घर तै किते ना जावै। पर माँ। गलती इसकी एकली की कोनी, तेरी भी सै। या झूठ पै झूठ बोलती रही अर तू इसके ऊपर विश्वास करके अपणे कुणबे गेल्या गलत करदा रह्या। कसूरवार एकली कोनी, तम दोनों सो। माँ, मन्नै माफ कर दे, मैं इसकी बातां में आ गया था, पर या। माँ जी, गलती होगी मेरे तै, मन्नै माफ कर दो, आगे तै इसी गलती नहीं करूँगी। के भरोसा है, आज फंसगी तो पायां में पड़गी, माफ कर देंगे, आगे फेर के बेरा इसी गलती करे तू। ना ना माँ जी, मैं दोबारा गलती कोनी करूँ। और ये लो आपकी चाबी। जेठ जी, मन्नै माफ कर। बाप समान जेठ के ऊपर मन्नै इतने घटिया इल्जाम लगाए, माफ कर दो मन्नै। मन्नै कह दी ना, इस घर में तन्नै माफ करणिया कोई नहीं है। तन्नै बहुत बड़ी गलती करी है अर उस गलती में मैं भी शामिल करया। माफ कर दो मन्नै। इब ये ड्रामे करण की कोई जरूरत ना है। कर दे अपने घर का धोरै फोन, ल्या जांगे तन्नै। जनक, इस घर में जो कुछ भी होगा, उसका फैसला कौन करेगा? बाबू, आप करोगे। बस तै, मेरा फैसला यो है, इस बहू नै ईब ईब के माफ कर द्या है, आगे की जो होगी, वा देखी जागी। इब जाओ, सारे अपना अपना काम कर ल्यो।